पूजली बिहड़ावाले पूजली बिहड़ावाले होगी रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। पूजली बिहड़ावाले बोलो लो जय जय बजाओ लो ताली, बोलो लो जय जय बजाओ लो ताली, बोलो लो जय जय बजाओ लो ताली, बाजेला शंख पूजली बिहड़ावाली, मंदिरे आवो लो फुलवा के थाली, बाजेला शंख पूजली बिहड़ावाली, बाजेला शंख पूजली बिहड़ावाली, बोलो लो जय जय बजाओ लो ताली, बोलो लो जय जय बजाओ लो ताली, बोलो लो जय जय बजाओ लो ताली, बाजेला शंख पूजली हंसवाली, मंदिरे आवो लो फुलवा के थाली, बाजेला शंख पूजली बिहड़ावाली, मंदिरे आवो लो फुलवा के थाली, पूजली बिहड़ावाली, पूजली बिहड़ावाली। अरे आजू के दिनमा भइल बा देखो सभे मगन, माई सरस्वती के भइल बा जब से आगमन, भइल बा जब से आगमन। अरे आजू के दिनमा भइल बा देखो सभे मगन, माई सरस्वती के भइल बा जब से आगमन। किसमिस छोहारा कुछो ना खाली, किसमिस छोहारा कुछ न खाली, किसमिस छोहारा कुछो ना खाली, बाजेला शंख पूजली बिहड़ावाली, मंदिरे आवो लो फुलवा के थाली, बाजेला शंख पूजली हंसवाली, मंदिरे आवो लो फुलवा के थाली, पूजली बिहड़ावाली, पूजली बिहड़ावाली। सिकंदर प्रजापति राइटर हो सनदीप सरगम, नाचेला सभे बाजे हो जपीरीति के भजन, सिकंदर प्रजापति राइटर हो सनदीप सरगम, नाचेला सब